एक गांव रे में बे भाई रहता। अरे। बे भाई रहता जको वणा रे नैन थकां रे माँ बाप तो परा मुआ था। अने मोटोड़ो भाई परणायोड़ो हतो। अरे। नैनकोड़ो भाई कुंवारो हतो। जको मोटोड़ो भाई कांई करतो, जातो जंगल में लकड़ियों काटवा। अने नैनकोड़ो भाई है जको जातो कमटा माथे। अरे। कमटो वणा रे घरों रे पाड़ी से हालतो जको। हमें वो जातो कमटा माथे। अने मोटोड़ो भाई परो जातो लकड़ियां वाढवा। अरे। ने भाभी रहती घरे। भाभी घरे रहती जको वणा रे घर री हाग हुगरा। जको वो कमटा माथे गियोड़ो तो भाई नैनकोड़ो, वो है जको बेपाण नो बाटी खावा घरे आयो। बेपाण नो बाटी खावा घरे आयो। घरे आयो ने के भाळियो के बाटी घड़ियोड़ी नी। बाटी घड़ियोड़ी नी। बाटी घड़ियोड़ी नी, ने अठीने है जको छोकरा फरे हैंग मेल में खळदर उड़े। अरे। थूं देखे तो घरे कसरो पड़ियो। अने ऊभो रहणो ही नी आवे एड़ो। अरे। अने है जको भाभी ने कियो, आओ भाभी, के बाटी घड़ी? तो के कणे घड़ी है बाटी परी? मारे तो धके तो काम रे आगे मूं तो परी हारी हूँ सपा एकली। अतरो काम घर रो, ने बाटी परे कई वेळे घड़ूं। तो के भाभी कम से कम घर रो झाड़ू तो परो काढ़ता। आए वो घरे कसरो कतरो पड़ियो। ने छोकरा हैंग मेल में खळदर उड़ा फरे रिया है। अणो ने थे नी झिलाड़ता हो, तो थे कांई काम करो रिया हो? थे को मारे काम घणो, कांई काम है? देखे, बीजो तो कोई काम देखीजे तो कोनी। अरे। थे घर रो काम ही नी करे रिया हो, तो एड़ो केड़ो थारे काम है? के भाभी ने री। ते थारो लाडू ऊभो रो रे थारो। थूं ने मने यो के। थारो भाई मने नी के काम रो, थूं के यो। हाँ। हमें बेई देवर भोजाई हमें ना पुटा लड़ाणा हागीड़े। अरे। हमें लड़ाणा जको देवर ने तो आई री। हमें वो तो बापड़े कोई बाटी खादी, ने कोई बीजी खादी। पाछो गियो परो कमटा माथे। वो तो पाछो कमटा माथे गियो। अरे। हमें होंज हुई। होंज हुई ने जको मोटोड़ो भाई आयो जंगल में थी घरे। अरे। घरे आयो ने के जिया तो हमें घोरम घोर अंधारो घरे। कोई बाटी घड़ी नी, कोई बीजी घड़ी नी। हमें आयो घरे, वणे भाई मोटोड़े पूछियो, आपरी बू ने, घरवाली ने पूछियो, भाई ते आज घर रे में अंधारो कीकर है? ने बाटियां बीजी घड़ी कोनी, कांई बात है? तो के बाटियां कांई घड़े? थोरे भाई माथी वाद कीधो, मनक मरे अतरो। अन थोरे भाई है जको मने गाळों परी बोली। कांई बात करे के हूँ? अरे के भाई रो परो खाऊं रे काळजो। मारी बैर ने गाळों। हमें थूं देखे तो गियो घर में, दारू लेने आयो ढागो। हमें के भाई ने तो देखूं बटी, बड़ू आज तो मारूं के मूं तो। अरे। हमें वणे घर थी बारे निकळियो। हमें हैंग ठी होजियो। पण भाई तो वणे ढागा मळियो ही नी। हमें गियो सीधो गाम में। गाम में गियो ने के मनके पूछियो, अरे भैया, थूं ओ धोळे दाड़े ओ दारू लेन हन वीर हुए? तो के मूं जाऊं मारा भाई ने मारवा। अरे। आए, के भाई ने मारवा? के हो। के कियों? के कियों को मारी बैर ने गाळों परी बोली। ए भाया, थूं थारा भाई ने मारवा जाई, ठीक है, थारो भाई तो मरी, पछे थने है जको पुलिस वाळा घाली जेल में, अन थारी बैर है जको जाई घर, थारो छोकरो है जको अठी बापड़ो तड़पे तड़पे मरी, नानकोड़ो टाबर। अणे कियो रे, बात तो हासी, थूं थारा एक भाई ने मारी, ने थारे घर में थी थे आखा चार जणा जो। जको गाम रे कियो, थूं मार मती। के तो थूं थारा भाई ने है जको देवटो लख परो। इयो, आ बात के हासी। हमें आयो भाई घरे, घरे आवतो ही ने जको देवटो लखतो ही भीत रे माथे परो टेरियो ऊंसो। हमें भाई है जको अंधारो पड़ियो ने घरे आयो। घरे आयो ने देखियो को, ओ हो हो, अपन तो देवटो लखियो परो। हमें वो तो भाई ने बतलायो ने कोई भाभी ने बतलाई। मैं जातो ने आपरो कपड़ा ने बीजा ने घालिया हैंग बैग रे में, अन निकळियो घर थी बारे। घर थी बारे निकळियो, नी तो भाभी बोलाइयो, नी भाई बोलाइयो। हमें जको हालतो, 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 ठेठ दन ऊंगो ने, हैंग रात हालियो, दन ऊंगो ने गाम रे में पहुंचियो। हमें गाम रे में पहुंचियो ने कियो दाड़ो तो ऊंगो परो। हमें तो ही बापड़ो हालतो गियो। धके आई एक नदी, नदी आई, हमें बेपारे दन चढ़ियो, तावड़ो परो तपियो, भूख लागी, अने की मारे काल की बाटी खाधुड़ी नी, राती बाटी खाधी नी, आज कोई दाड़ो जाय रियो है, बे दन हुआ भूखे मरो रिया हो। हमें यूं करतो करतो तो अबे भूखे मरता मरता हमें तो हाँ निकळे परो। अने देखिया रे, वटे नदी रे में धोळा भाटा, धोळा भाटा देखिया जको हमें वण भाटा रा कांई कीधु, घड़े, भाटा ने घड़े सावळ बणाया। सावळ कतरा बणाया? आधो किलो वे अतरा सावळ बणाया। आधो किलो सावळ बणावे वण भाटा रा, अन रुमाल रे पल्ला में परा बोधिया। रुमाल रे पल्ला में बोधे परा अन हमें गियो। सीधो गाम रे में गियो। गोम रे में गियो जे एक घर मनकों रो, वण गोम री कोटी माती सीधो वणा रे घरे गियो। वणा रे घरे गियो, वणा रे घरे जाइन भाळियो जे वणा रे घर रा घरे नी, वणा रे घरे खाली एक सोकरी। वण सोकरी ने जाइन वणे कियो, ए भाई, ए बाया को, मने के थू ए सावळ रोधन दे कोन, हूँ आज भूखे मरो रियो 2 दिन हुआ। इयो को, तो के भाई सावळ तो घणे रोधन दियो थने। ठीक है, थू अठे हेठो बे, थने सावळ रोधन दूं मूं। अमे ए जगह वा गी सावळ ले, मैं लेन गी वे, वा गांठ खोली, गांठ खोली न परात रे में खाली कीधा। अने वणे सोकरी भाळियो रे, ए सावळ तो है कोनी, ए है को? भाळियो, ए तो भाटा रा सावळ है, हैं? ए तो भाटा रा सावळ है, ए तो सावळ है कोनी। अमे सोकरी वणे सोकरा ने कियो, थू अठे हेठो बेजी, मूं आऊं पासी। अमे वे सावळ लेन सीधी गी बाजार रे में, जातो इन दुकान रे माथे कियो, दुकान रे हेठ ने, के हेठ को, ए मूं थाने सावळ दूं, हाँ, अण सावळों रे बारो बार मने सावळ दो। तो के ठीक है। अमे वणे बारो बार सावळ लावी, अन वे घरे लई, घरे ली नहीं, घरे लावी ने रोधिया, रोधे ने जको वणे दीधा, वणे खाधा, पसे जको वो रवाने, के लो भाई, मैं तो मारे में जाऊं, मारे तो धके जाणो है। तो के देख भाई, वणे सोकरी बोली, देख भाई आदमी, थू के भाई मोरे घर रा घरे है कोनी, ठीक है, मोरा घर रा है जको गियोड़े है जंगल में लकड़ी काटवा, अन थू भाई कोण है, कटा थी आयो है, मारा घर रा मने पूछी आवे, थू कोण आयो, कोण आयो तो आपो घरे, कन्ने थे सावळ रोधन खड़ाया, काण तरफों खड़ाया, काण रिश्ता खड़ाया। जको भाई मारे घर रा आया पूठी थू घर छोड़न जाजी, नी जड़े थने मूं जावा दूं कोनी। तो के भाई ठीक है। अमे होज हुई न वण सोकरी रा घर रा आया। अरे सोकरी फळो आड़ो खोल, सोकरी फळो खोलियो। अरे सोकरी ओ कोण है, कटा रो है ओ भाईयो? तो के बापा मन तो ध्यान है कोनी, ओ है तो कटा कटा रो, पण ओ अने लईन भूख लगुड़ी हती, भूख लगुड़ी हती, जको काव के मैं अने सावळ रोधन खड़ाई है। इयो को, पूछी भाई कया गोम रो? मूं फलाणा फलाणा गोम रो। इयो को, तो भाई ठीक है, लो भाई, मूं तो मारे जाऊं। तो के भाई दन आथमियो परो, दन आथमियो परो जको थू हमें जाणो कोनी, थू हवारे परो जाजी, ठीक है। अमे तो छोकरो बटे वणा रे घरे कियो जरे रात रियो। अमे रात रियो न हवार हुई, हवार हुई न अमे छोकरो रवाने वियो, रवाने वियो जरे छोकरी बोली, वा सावळ रोधन खड़ाया था, वा बोली कि वणे देखिए भाटा रा सावळ, अने कियो ओ कोई साधारण मनक तो है कोनी, वा तो जरा जरा भी हजमी थी। अमे वणा रे घर ने कियो, भाई ने काव केन रे बाप ने कियो, ओ भाया को, परणावो जड़े तो मने अण छोकरा नी, नीतर मूं वेरा में पड़े मरूं। ए काली, ओ छोकरो कटा कोण है? आए, ओ कटा कया गोम रो, ओ कटा कौन काम करे, कटा रलो है के हकरो है, वो पे तो जाणता ही कोनी। अने यो कीकर परणावो अने? अने कियो मूं बीजी तीजी बात तो जाणती कोनी, मने परणावो जरे तो अणी, नी तो मूं तो मरूं। अमे है घर रा है जको परणायो। बटे परणायो, अने कियो रे जाणो तो धके हतो। अमे अगर जड़ छोकरी ने परणायो तो धूड़ खाड़े में। अमे राखिया वटीज। अमे वटीज राखियो। अमे वे तो वणा हालान बीजान वे तो जाए, अमे सीधा कटे वेटे लकड़ी काटवा। लकड़ी वाढवा जाए वे तो मोसा रो कबाड़ो लावे घरे। वणे हाले विचार कीधो। वणने भाई, वण छोकरी रे भाई बोलिया, ए छोकरी को, पहला तो थने होगरो देता था, ठीक है, अमे थे कियो ना छोकरा ने परणाणी थू, पहला तो थने एक ने होगरो देता था, अमे थाने बियो बियो ने मैं कीकर गदारो, के थारे ने घरा धणी ने के जको मारे भेळो हाले कबाड़ो लेवा, जको थारे के कोई नी तो थारे बाटी वाला तो ऊबा करो। अने की भाई बात तो हासी, पीरिया री कमाई माथे कतरा एक दिन गदरो। अने जको वणा छोकरा ने जाइन कियो आपरा घरा धणी ने के होंबळो, मारा भाई जाए है कबाड़ो वाढवा, जको थे ई जो न कबाड़ो वाढवा, ऊपर बाटी खातरा तो ऊबा करो कम से कम, अनार कमाई माथे कतरा दिन गदरो। तो के भाई खरी बात थारी, एक काम कर, जा तू बाजार में, एक तो लेन आव लीलो कपड़ो, गुंगलियो लेन आव धूप, अन सोण कोरा थेपड़िया, अन लेन आव काव केन रे एक कोरी ठीबड़ी। तो के ठीक है, अमे छोकरी गी सीधी गाम में, गाम में जातन वे मगाई वे वस्तु है लेन आई। गुंगलियो धूप ने लीलो बटको न काव केन सोणा रा थेपड़िया न नाळेर ने वो काव केन रे कोरी ठीबड़ी अमे लावीन दीदी। दीदी। अरे। अमे जको एक मोंगे तोंगे ठेला लाली लई, अन हाळा न तीन तो हाळा, न सो तो वो बेनूजी भेळो। कियो के अमे हालो बेनूजी, लकड़ा वाढवा जो। हमें हैंग धके धके तो हाले हाळा, लारे लारे हाले हमें नैनकोड़ा बेनूजी। अरे। हमें यूं करता करता गया जंगल में, बाकर रे खड़ो रे में गया। हमें ऐसो कियो भाई बेनूजी, हमें मैं वाड़्यो अठे, ने थे वाड़े वाड़े थारा ढेलो भरो। तो के भाई ठीक है, थे थारे वाड़ू। हमें ओ है जको वे तो सड़िया कोलरो रे में, ठीक है, वे तो सड़िया कोलरो रे में, ओ है जको हमें आपरी कोरी ठीबड़ी बारे काढ़ी, आन में सोणका रा थेपड़िया नोकिया, आन का के देवता पाड़िया, नाळेर सड़ाइयो, गुंगळियो धूप रो खेवियो, अगरबत्तियां परी कीधी है, आन हमें जाइन सीधो साडा वण वनस्पति ने के, जाइन वण झाड़को ने के, वनस्पति है वनस्पति, बोल, थू मुंडे बोले तो वाड़ू, थू के तो मूं वाड़ू, थू ना दे तो नी वाड़ू। अरे। हमें यूं करतो करतो सीधो गियो परो ठेठ बाकर री टिंगोली रे माथे। बाकर री टिंगोली माथे गियो। जरा है जको वनस्पति बोली कि देख भाई, वाड़वा री तो अनुमति दूं थने, ठीक है, बे तो परी वाड़जे इयो, बे परी वाड़जे उपलियो, आने स्यार परा वाड़जे पागा। अरे। ठीक है, पण वाड़जे इयो, फळ आवे जियो वाड़जे, एकण गाई मती वाड़जे। तो के ठीक है। हमें वो लीलो बटको होतो जको वण वनस्पति ने ओढ़ायो। हमें ओढ़ावे ने वणने वो का कहे वो कोरी ठीब में धोपड़ियो कीधो तो, वो वणने गोडो रे में मेलियो। हमें फळ आवे जियो वाड़े। हमें अठीन तो हाळे है जको काबड़ा रा भरिया ठेला हेठा खबकाया। अठीन है जको वणे होंज हुदी खाली एक मोसा रो काबड़ो वाड़ियो। बे इयो न बे उपलियो, ने स्यार पागा वाड़िया। हमें स्यार पागा वाड़े, बारी बदे नीसो आयो। हमें नीसो आयो, उ के हाळा हाळा आपस में बात करे। ए भाया, ओ सोकरी ने काव गदारी री, आई? अने आका दन रे में खाली एक बारी बळीता वाड़ी है। ओ सोकरी ने काव गदारी री। सोकरी खाड़ा में नोकी होवे तो, इसी अन्ने परणावे। अरे। खैर कोई कोनी। हमें आपरे वणे ठेला रे माथे है जको मेलिया बा बारी। वणा तो ठेला खबकाई उड़ा। तो वणने है जको हमें एक बारी पड़िया माथे खाली, एक मोसा रो कबाड़ो। हमें धके धके तो हाले तीन ही हाळा, ने लारे लारे हाले वो। के अणे है जब पहुंचिया है घरे। घरे पहुंचिया, अणे कियो ओ हाळा जी को, थे थारे मोसा रा कबाड़ो कबाड़ो क्यों करो रिया? ठीक है, थे घरे जाओ, आन फळा रे माथे ऊभा री, आपरी हुआ ने हैंगी फळो खोलवा रो कीजो। ठीक है, देखो कुण आज फळो खोले। तो के ठीक है, पसे के यूं करतो नी खोले के, जरा थे थारी बेन ने कीजो देखो नी। तो के ठीक है। हमें हैंगो मोटोड़ो हाळो बोलियो, आपरी बू ने हेलो कीधो फळा रे माथे, ए बोली, होंबळे कोनी, फळो खोल, गाड़िया में लावणा है। के मूं तो हुगरा घड़ू री हूँ, खोले ने आवो रा, मार तो बाटी बळे। के मोटोड़ा हाळे मुंडो उतारियो, के वणती नैनकोड़ो हाळो बोलियो, ए बोली, होंबळे कोनी, को केंद्रे फळो खोलाड़ू। के घरटी फेरू री हूँ, अठे पसे की सकियां लावे ने मेली थे। आवो रा खोले ने में हैंगी जणा। हमें भाई फीको पड़ियो। के सा तीजड़ो बोलियो। तीजड़ो आपरी बू ने कियो, ए बोली, होंबळे कोनी, फळो खोलाड़ू। के झाड़ू काढू री हूँ, आवो रा खोले ने। अठे मारा कसरो परो उड़े भाई रो। हमें अणे, हाँ, तीन हाळों ने कियो वणे बेनू जी, वणे सोकरे, के कीकर वियो? करू कणे कबाड़ो, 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 कबाड़ो इस करो रिया हो। हमें उड़ियो ने रंग थारे मुंडे माथा ती। हमें करो थारे बेन ने हेलो। इयो कहो के बेनू जी फळो खोलवा रो के। ए सोकरी को, पामणा फळो खोलवा रो के रिया है। के तो के आऊं भाई हमारे साथ। हमें वणे सोकरी है तो आप फळो खोलियो। अरे। हमें फळो खोलियो। हमें वे तो हैंग आपा ऊपर मोसा घड़े हाळा तो। आन हाळे कियो सोकरी ने, वणर बेन ने, ए सोकरी, हाँ, थारा वर ने के, वा बारी में लावेन क्या मेली, मोसो घड़े, मोसो तो घड़, लावेन बारे, जो कटी वेसवा जा, जो कटी खावा वाळा, दोणा वाळा लावेन, ठोकीरा में वळेन हुतो होई। हमें वा सोकरी पासी गी। पासा वणने घरा धणी ने कियो, वण सोकरा ने, आओ कालो, थे तो हुता कियो, वे तो मोसा घड़े रिया, थे जाइन मोसो घड़ो कन। तो के भाई घड़ो मोसो, बीजो तो मैं कहूँ। घड़ूं। एक काम कर, 6 महीना रो तो आटो ला, 6 महीना रो पाणी, ठीक है? आन एक तवो, तोमणियो, आन मने खावा पीवा रा बर्तन दे रा, ठीक है? हमें 6 महीना रो आटो लाइयो, वणे सोकरी बापड़ी मोंगे तोंगे ने उंदारो ओसीनो करे नी लाइयो। हमें लावे ने जको वणने दीदो। हमें वो तो वळियो कमरा रे में। वे इयो अन उपड़िया ले वो बाहर की ले कमरा रे में वळियो। आन भाई की मने 6 महीना कोई बारे काढजो मती। 6 महीना है जको ताळो राखजे आड़ू, सोकरी ने कियो। तो के ठीक है, वणी बू ने कियो। तो के ठीक है। अबे वन्ने मैं वाळतो ही अने ताळो दे आड़ो, साबी है जको आपरे कड़ियो रे परी बोदी। अरे। हमें यूं करता करता दन बीतिया, महीना ही बीतवा ढूका। हमें 5 महीना हुआ, 5 महीना हुआ, वन्ने हाळे बोलिया, वे तीन ही भाई वण छोकरी ने कियो, ए काली छोकरी, थे थारा घरा धणी ने घर में घालिया ने 5 महीना हुआ है। थारो बाप परो हूकोणो भी वो तो मैं खाली हाडका हाडका रिया भाई। आई हाडका हाडका रिया भाई मैं खाली। जको हमें थो ए रोडुला पैर परा, कियो अठे हुआगण बूढ़ी फरे री, मारो नाक बिड़ावे री। छोकरी कियो रे भाई, मैं ओड़ो कलड़ो दे री। के भाई फिक्स 6 महीना हुआ, 6 महीना हुआ, मैं तो दरवाजो खटखटाइयो, दरवाजो खटखटाइयो, के आड़ो खोलूं? तो के पसे खोलजे, पहला जा 10 मीटर कपड़ो लेने आप धोळो। तो के ठीक है। हमें वा छोकरी गी गाम में 10 मीटर कपड़ो लेने आई धोळो। अरे। कपड़ो लावे ने दीदू। थोड़को आड़ू खोलतो इन पकड़ाइयो, मेला पाड़े। पकड़ाइयो। पसे है जको वणे वो एड़ो मोसो भरियो। हमें 6 महीना लगा वणे मोसो वणावतो, वण छोकरा ने। एड़ो मोसो घड़ियो, एड़ो मोसो घड़ियो जको माथे मोर पपैया परा मोड़िया। अरे। कहूं तो वण मोसा रे पगो रे खोतो कोरी। न कहूं मैं उंगई बेड़किया वाली बेरो कोरी। आए भर भराइयो मोसो भरियो एड़ो। जको उंगई माथे मीट नी ठहरे। हमें मुंडे बोले, हमें मुंडे बोले मोसो। एड़ो मोसो बणियो। एड़ो मोसो बणियो कि माथे मोर पपैया बोले। हमें 6 महीना थी वो मोसो लेने आयो बारे। बारे आयो के हाळा हैंग, हाळा हता तीन ही, न होरो सकर खाए खाए ने हेठा पड़िया। ए डोपो, ओपे रोज मोसा घड़ो, घड़े घड़े ने बेसो। आई, ओपे घड़े घड़े ने बेसो, एड़ा मोसा कदी देखिया नी। अने ओ एड़ो मोसो घड़ियो है जको मने सकर परी आई, माथे मीट नी ठहरे री। आई, एड़ा हा पामणा थे, एड़ो मोसो कटे हीकियो? तो के हाँ, मैं ही हीकियो है। हमें छोकरी ने कियो, वणी बू ने, के ले भाई, हमें थू जा, घर धणियाणी ने कियो, हमें थू ओ मोसो ले अन जा परी सीधी गोम रे सोटे। सोटे जा परी जको थने कोई मोसा रो भाव पूछे, कोई तने पूछी के बोल भाई मोसा रो मोल कर। जरो थू यूं कीजी कि भाई ढोलिया रो मोल है जको, अरे ढोलिया रो मोल है जको ढोलियो हाथी करी, अतरो परो कीजी थू तारे। तो के ठीक है। अबे वा छोकरी है जको ढोलियो उपाड़तो ही, मोसो उपाड़तो ही दे गोम रे सोटे। सोटे जाई बैठी, बैठी ने के मनक देखे के ओ भाई मोसो फूटरो कलडो रे, अतरो एड़ो फूटरो मोसो। हमें कोई आवे ने पूछे, हेठ आया, हेठ आया, हेठे पूछियो, हेठो रे पाड़े पइया घणा, हेठ तो कमेड़ी पार्टी था। आप तो हेठे पूछियो के छोकरी, कर मोसा रो मोल। तो के भाई हेठो, मोसा रो मोल मोसो आप करी। आई, मोसो वरे कोई बोलतो वे, वो तो लकड़ा रो मोसो, ओ बोले ने आपरो मोल कीकर करी? तो का काली बात करे का? हेठ तो हंसता हंसता गिया परा। हमें हेठ एकला ही बात करता करता जाए। मोसो तो घणो ही हकरो है, बीजे छोकरी हाक नी। के मोसो, मोसा रो मोल आप करी। मोसा वरे कोई मोल करता वे? के जतरे गोम रा राजा हमें धकिया। राजा हमें धकिया, राजा पूछियो हेठो ने, हेठो काऊं वियो? तो के एक छोकरी आई अठे, माता बैरी, मोसो लेन। मोसो तो राजा घणो ही हकरो है। बीज वा तो यूं के एक मोसा रो मोल, मोसो आप करी। राजा विचार कीधो रे, एड़ो केड़ो मोसो है? ऐ मोसो, मोसा रो मोल करी आप। अरे। राजा की एड़ो मोसो तो आपरे आणो सुईजी, राजमहल में। हाँ। हमें राजा सड़िया घोड़ा रे माथे, सीधा आया सोटे। सोटे आवतो ने पूछियो छोकरी ने, बोल भाई छोकरी, थारे मोसा रो मोल कर। तो के साहब, मारे मोसा रो मोल, मोसो आप करी। इया, हाँ। भाई राजा पूछियो मोसा ने, बोल भाई मोसा, थारो मोल कर। ढोलिया थारो मोल कर कियो। तो के भाई राजा, मारो मोल तो अनमोल है। आई अनमोल? के हाँ। के केड़ो अनमोल? के मारो तो उदे टूटे मोल है, उदे टूटे। अरे। उदे टूटे मोल? के हाँ। के मारो मोल रे तो राजा कोई सीमा ही नी। हासोणी? के हासोणी। तो ही थारे मुड़े थी थू कह रो मोसा, कतरो थारा पैया दूं थारा, बोल। तो के राजा थोरे राजमहल लगावे, हाँ, अण छोकरी रे घर हुंदी अतरी तो लालियों लावे ने लगावो, ऊद ती ऊद बढ़ावो, वे लालियों हैंग पइयों री भरो, ठीक है? वे लालियों हैंग पइयों री भरो, अतरा पइया दो, तो मूं थारे राजमहल में हालूं, नी तो ओ ढोलियो राजमहल में नी आवे। अरे। राजा की भाई ठीक है। राजा रे मन में परो वसियो ढोलियो, वो ढोलियो राजा रे मन मो लियो। राजा की मारी जिंदगी रे में एड़ो मोसो नी देखियो मैं, वो तो आपरे हुआ ने। हमें राजा है जको छोकरी ने कियो, हाँ। भाई छोकरी, लाव थारे लालियों, लगाव थारे घर हुंदी। आन थारे घर हुंदी लगाव, तो मूं भरूं आइन पइयों री। अरे। हमें राजा है जको पइयों री भरी वे लालियों है। हमें छोकरी रे घरे खाली कीधी लालियों, तू देखे तो पड़वा जेड़ो धमेड़ आयो पइयों रो। गोम रा हैंग विचार में पड़िया। ओ हो हो। अतरा मोसा वणा घर रा के मैं अतरा मोसा घड़िया, अतरा पइया नी आई, अने एक मोसो घड़ियो, अतरा पइयों रो ढगबो लगाइयो है। हमें राजा है जको मोसो लेके आपरे घरे मेलियो। मोसो आपरे घरे मेलियो। हमें भाई राजा जाणियो मोसो पइया देन खरीदीन लाइयो एक हुवा ने। हमें राजा माथे हुवा ढूका ने के मोसो बोलियो, ओ भाई राजा ठहरो, मूं आपरे पौड़वा ने नी हूँ। के तो पौड़वा ने नी है तो काण ने, तो काण वास्ते तू? हैं, थारा पइया दीधा है, उदे तूटे। जको मारे हुवा ने थू। कियो के राजा, राजा ने कियो, राजा, थे मारी सेवा करो। मने होज ने हवार चार अगरबत्ती करनी। कतरी? चार अगरबत्ती। चार ही पागे एक की अगरबत्ती खोवणी। ने राजा भाळजो, थारे कदी भीड़ पड़ी के जरो मूं थारे कोमे आऊं, थे मने याद करजो खाली। इयां को। हमें राजा रो मन तो नी, पण राजा हमें तो ही हमें चार अगरबत्ती होज री करे, चार अगरबत्ती हवार ने ही करे। अरे। वण राजा रे एकाएक ही हतो छोकरो। एकाएक छोकरो हतो, जब वण गोम रे में डाकणियों हती। तो राजा रा छोकरा ने परो खादू। अरे। राजा रा छोकरा ने खादू। हमें हैंग घर दुखी, राणी दुखी। हमें छोकरा ने जको भाई नानो टाबर हतो जको बन्ने मोटी माटी दीदी, मसोणा में जाइन मोटी माटी दीदी, आधी रात हुई, आधी रात हुई, काव केंद्रे, डाकणियों आई जको, और तो कंवर ने जको खोदीन बारे काढ़ियो। बारे काढ़े जीवतो कीधु, जीवतो करे। आन भाई बे खावा हारू करती सती डाकणियों। जतरे राजा कियो बण मौसा ने, ए मौसा, थू कहतो तो न के भीड़ पड़ी जरा भेळो आऊं। आए, मारो छोकरो मूं एकाएक, न मूं तने होज ने हवार अगरबत्ती करूं। थू तो है जियो रो जियो पड़ियो। हमें इयो कहतो जेज वे न मौसा रे भाई पागा उपड़िया न इयो न उपड़ियो खली हैंग। एक हाथों की, एक हाथों की खलिन दे मसाणा रे में उड़ीन गया हैंग। पड़िया डाकणियों रे माथे, थू तो बात नी मोने। मौसा ने वणा पागे ने वा काव कने इयो ने उपड़ियो पड़ी डाकणियों रे माथे जको मारे, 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 मारे। डाकणियों रे परो काढ़ी होंगी गोण। अरे। हमें डाकणियों ने ए जको वा निकली काकर बदोण। बदोण निकली मौसा री जको है जियो डाकणियों ने बत्तोई दे गोम रे सोटे। सोटे लई गोम रे। आन राजा ही आया गोम रे सोटे। पूछियो, भाई, ये कन्ने घर रियो है? ये तो फलाणा फलाणा घर रियो है। बोलाया वणा घर ने। ये थोरे दौकार उठे रे थोरो। थोरे घर में डाकणो हती। थे कियो ही कोन रे कन्नी हारे। लीला कोटर में होमी डाकणो ने। हमें राजा आया घरे। घरे आया ने कमरो खोलियो। जियो तो मन ढोलिया रे माथे या जको आपरो कंवर हुतो। हाँ, भाजो होरो। हमें हैंग घर खुश हुआ। ओहो, ने राजा ने विश्वास आयो कि ओ मौसो तो कोम रो है। हमें एक दिन वियो, राजा रे कोई दुश्मनी हती, जूनी पुराणी, जूनी पुराणी दुश्मनी हती। हाँ, जको दुश्मन है, जको आपरी सीमा रे माथे आया, शस्त्र ले लेन के राजा ने मारणा। काव करणो? राजा ने मारणा। अरे। हमें राजा कियो रे, ओपो रे सेना कम, ठीक है, दुश्मनों रे सेना मोटी, हमें ओपरी हार पक्की वेवा वाली। पण राजा ने पासो याद आयो मौसा वालो। मौसा रे पाड़े पासा गया। अरे भाई मौसा, थू कहतो तो मूं थारी मदद करूं। आज मारे सीमा रे माथे, मारी गोम री कोकड़ रे माथे मारा दुश्मन पोरो लगावे ने ऊबा है। आन धार धार हथियार लेन ऊबा है। मने मारवा रे हारू। देखो ने कर मदद। हमें राजा रे कहणो मानतो ही मौसा रा पागा निकलिया, इयो निकली, उपड़ियो निकली। अरे। दे बड़े दुश्मनों रे पाड़े। आए मारे, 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 मारे दुश्मनों ने परा कीधा होंगे ओधा। आओ, अंगे मन को रहा तो खेगाड़ काढ़ियो। अरे। हमें मौसा ने पागा ने इया उपड़िया पासी आई। राजा ने कियो, राजा, जो अपना थारी गोम री कोकड़ रे में लाशा वसायोड़ी पड़ी है, आन बटे बंदूको पड़ी है, तलवारो पड़ी है, आन तोपा पड़ी है, आपरे राजमहल में लावो री, आपरे कोम आवी। आन भाई राजा ने कियो, राजा आया पासा, पसे राजा ने कियो, भाई राजा, के हाँ, मूं मौसो, आ मारे में पावर घणो ही, जको हबड़, थारे रसोई है के? के हाँ, थारे रसोई रे नीचे खोदजो। राजा ने कियो, पण मौसे, के रसोई रे हेठे खोदजो। हवा, मतलब, कतरे एक 4-5 फुट ऊंडो खाडो खोदजो, तो बटाऊ निकली धन। अतरो धन निकली कि थारी हात पेड़ी बैठी बैठी खाई। इयो को राजा जाइन हाजिलो खोदियो, के हात पेड़ी खाए अतरो धन निकलियो बारे। जरो है जको मौसा री बात अमर परी री। अरे। धन्यवाद सा, बात असी लगी वे, लाइक, कमेंट, शेयर करीजो। अन मारे चैनल ने जको सब्सक्राइब करीजो। भूल चूक हुई वे तो गलती माफ करीजो। धन्यवाद सा।